अस्सलाम वालेकुम दोस्तों। फ़लस्तीन एक ऐसी मुक़द्दस सरज़मीन है, इसके ज़र्रे ज़र्रे में तारीख़ की सदाएं और आसमानी वही की खुशबू है। लेकिन क्या आप जानते हैं कि आज 2025 में यही सरज़मीन जुल्म, आंसुओं और खून की दास्तान बन चुकी है? क्या यरूशलेम अल-क़ुद्स की गलियां अब भी अमन के गीत गाती हैं? क्या बैतुल रहम की खामोश फ़ज़ाएं अब भी हज़रत ईसा अलैहिस्सलाम के पैगाम मोहब्बत को दोहराती हैं? और गज़ा, जहाँ कभी बच्चों की हंसी गूंजती थी, अब वो इसराइली बमबारी से लरज़ती हुई ज़मीन बन चुकी है। आज के फ़लस्तीन में स्कूल जाते मासूम बच्चे शहीद किए जा रहे हैं। माएँ अपने बच्चों को कफ़न में लपेट कर दफन करती हैं और दुनिया खामोश तमाशाई बनी बैठी है। आइए हम आपको ले चलते हैं फ़लस्तीन के इन ज़ख्मों की गहराई में, जहाँ सिर्फ तारीख़ नहीं बल्कि ज़िंदा इंसानों का दुख, सब्र और कुर्बानी भी सांस लेते हैं। ये सफ़र सिर्फ ज़मीन की सैर नहीं बल्कि एक ऐसी हकीकत का मुशाहदा है जिसे दुनिया नज़रअंदाज नहीं कर सकती। लेकिन इससे पहले आप सब दोस्तों से गुजारिश है कि वीडियो बनाने में बहुत मेहनत लगती है और बहुत से लोग वीडियोस देखते तो रहते हैं लेकिन उन्होंने चैनल को सब्सक्राइब नहीं किया होगा, तो अभी अपने चैनल को सब्सक्राइब कर दें। तो चलते हैं इस शानदार सफ़र पर। दोस्तों, फ़लस्तीन का ऑफिशियल नाम दी स्टेट ऑफ पैलेस्टाइन है। जंग से पहले फ़लस्तीन की कुल आबादी तकरीबन 52 लाख थी, जिनमें ज़्यादातर मुसलमान और ईसाई शामिल थे। लेकिन 2025 तक मुसलसल बमबारी, हिजरत और शहादतों के बायस ये तादाद कम होकर सिर्फ 38 लाख के करीब रह गई है। दिल दहला देने वाली हकीकत यह है कि लाखों बच्चे यहाँ तो यतीम हो चुके हैं या पनाह गज़ीन कैंपों में करब की ज़िंदगी गुजार रहे हैं। फ़लस्तीन की आबादी में तकरीबन 50% मर्द हैं और जबकि ख़वातीन भी 50% हैं। जंग से पहले फ़लस्तीन का कुल रकबा तकरीबन 27,000 मुरबा किलोमीटर था, जो एक खूबसूरत, ज़रखेज़ और तारीख़ी खित्ता था। मगर आज 2025 में सिर्फ 15% इलाका फ़लस्तीनियों के कंट्रोल में है। बाकी सब इसराइल के कब्ज़े, बस्तियों और दीवारों में बढ़ चुका है। एक और दिल दहला देने वाली हकीकत ये भी है कि एक कौम का वतन आंखों के सामने टुकड़ों में बढ़ता रहा और दुनिया खामोश तमाशाई बनी रही। यरूशलेम समेत फ़लस्तीन में 1948 से पहले 90% आबादी फ़लस्तीनी अरबों पर मुश्तमिल थी, जबकि यहूदी सिर्फ 10% थे। आज 2025 में सूरत हाल बिल्कुल बदल चुकी है। इसराइली यहूदी तकरीबन 55% और फ़लस्तीनी सिर्फ 39% रह गए हैं, जिनमें से अक्सर दही इलाकों या महाजर कैंपों में ज़िंदगी गुजार रहे हैं। यरूशलेम और गज़ा की सरज़मीन का नक्शा इसराइल के बनने से पहले एक मुकम्मल फ़लस्तीनी रियासत की निशानदेही करता था, जिसमें अरब तहज़ीब का निशान हर कोने में बिखरे हुए थे। 1948 के बाद इसराइल के क़याम ने इस नक्शे को तब्दील कर दिया। जहाँ पहले फ़लस्तीन था, अब टुकड़ों में बटी हुई ज़मीन है, जिन्हें दुनिया आज भी मुतनाज़ा इलाके कहती है। दिलचस्प बात यह है कि अक़वाम मुत्तहिदा की इब्तदाई करारदादों में फ़लस्तीन को अलग रियासत तस्लीम किया गया था, मगर तारीख़ ने इस हकीकत को धुंधला दिया। यरूशलेम के दिल में वाक़या फ़लस्तीन मशरिक़ वस्ती के नक्शे पर उर्दन, मिस्र, लबनान और इसराइल जैसी ममालिक के दरमियान गिरा हुआ है। फ़लस्तीन की करेंसी को इसराइली शेकल और उर्दनी दिनार दोनों के तौर पर इस्तेमाल किया जाता है, जो दुनिया के चंद ऐसे इलाकों में से है जहाँ दो करेंसियाँ राज हैं। गज़ा में आमतौर पर शेकल का इस्तेमाल होता है, जबकि मगरबी किनारे में दिनार भी चलता है, जो इस खित्ते की सियासी और माशी पेचीदगियों की अक्कासी करता है। दिलचस्प बात यह है कि फ़लस्तीनियों की अपनी करेंसी फ़लस्तीनी पाउंड 1948 से पहले इस्तेमाल होती थी, जिसे आज भी याद किया जाता है जैसे ये एक खोई हुई खुदमुख्तारी की अलामत हो। क्या आप जानते हैं कि फ़लस्तीन सिर्फ मुसलमानों के लिए ही नहीं बल्कि ईसाइयों और यहूदियों के लिए भी मुक़द्दस तरीन सरज़मीन है? यरूशलेम वो शहर जहाँ हज़रत ईसा अलैहिस्सलाम की विलादत से लेकर हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का मराज तक का सफ़र जुड़ा हुआ है। यरूशलेम में वाक़या मस्जिद अल-अक़सा सिर्फ़ एक इबादतगाह नहीं बल्कि ये मुसलमानों का क़िबला अव्वल और तीसरा मुक़द्दस तरीन मकाम है, जहाँ से नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मराज की रात आसमानों का सफ़र शुरू किया। ये मस्जिद 1,44,000 अंबिया की सरज़मीन पर खड़ी है, जहाँ हर पत्थर तारीख़ के एक अजीम राज को छुपाए हुए हैं। यही वो मुकाम है जिसके बारे में कुरान मजीद में भी ज़िक्र आया है और आज भी ये मुसलमानों के दिल की धड़कन है। बैतुल रहम
وہ مقام جہاں محبت، معافی اور امن کا پیغام دیا گیا، لیکن آج ان مقدس مقامات کے ارد گرد صرف فوجی بیریئرز، آنسو گیس اور بندوقوں کی آوازیں سنائی دیتی ہیں۔ آج جس فلسطین کو ہم صرف قبروں میں جنگ اور آنسوؤں کے ساتھ جانتے ہیں، کبھی وہ دنیا کے حسین ترین علاقوں میں شمار ہوتا تھا۔ یہ وہ فلسطین تھا جس کے سینے پر یروشلم، نابلس، حیفا، یافا، الخلیل، غزہ، بیت لحم، صفد جیسے شہر جگمگاتے تھے۔ یہ شہر نہ صرف اسلامی تہذیب کا مرکز تھے بلکہ ثقافت، علم، تجارت اور امن کے گہوارے تھے۔ کیا آپ جانتے ہیں یافا کو بحر روم کا موتی کہا جاتا تھا؟ نابلس میں 100 سے زائد قدرتی چشمے تھے۔ حیفا، جہاں کی بندرگاہ سے مشرق وسطیٰ میں سب سے زیادہ تجارت ہوتی تھی۔ بیت لحم، حضرت عیسیٰ علیہ السلام کی جائے پیدائش، جہاں ہر مذہب کا زائر ادب سے داخل ہوتا تھا۔ یہ فلسطین کبھی علم و حکمت، محبت و مہمان نوازی اور پرامن بقائے باہمی کی زندہ مثال تھا۔ پھر تاریخ کا وہ لمحہ آیا جب یورپ میں ظلم و ستم سے بھاگے ہوئے یہودی ننگے پاؤں، پھٹے پرانے کپڑوں، خالی ہاتھ اور درد میں ڈوبی آنکھوں کے ساتھ فلسطین آئے۔ فلسطینیوں نے انہیں مہمان سمجھا، انہیں پناہ دی، رہنے کے لیے زمین دی، تجارت کی اجازت دی اور بھائی چارے سے پیش آئے۔ لیکن کیا بدلہ ملا؟ یہی مہمان قابض بن گئے۔ انگریز سامراج کی مدد سے اور بالفور ڈکلریشن جیسے منصوبوں کے تحت انہوں نے وہی زمین جہاں انہیں پناہ ملی تھی، انہی میزبانوں کی زمین، قبضہ کر کے 1948 میں اسرائیل کے نام سے ایک جعلی ریاست قائم کر دی۔ 1948 سے 1967، پھر 2000 کی انتفاضہ اور اب 2025، یہ ظلم رکنے کا نام نہیں لیتا۔ آج غزہ ایک کھلا قید خانہ ہے۔ یروشلم میں مسجد اقصیٰ کی بے حرمتی روز کا معمول ہے۔ 2025 میں فلسطین کا حال پہلے سے بھی زیادہ خراب ہے۔ اب تو اسرائیل پچھلے 45 دنوں سے فلسطینیوں تک کھانے پینے کی امداد تک بھی نہیں پہنچنے دے رہا۔ اقوام متحدہ کی رپورٹوں کے مطابق صرف جنوری 2025 سے مئی 2025 کے درمیان 500 سے زائد فلسطینی بچے شہید ہو چکے ہیں۔ اسرائیلی حملے اب صرف فضاؤں تک محدود نہیں رہے بلکہ گھروں، اسکولوں، اسپتالوں تک پہنچ چکے ہیں۔ کیا آپ تصور کر سکتے ہیں کہ ایک ماں اپنے بچے کو اسکول بھیجے اور شام تک وہ لاش کی صورت میں واپس آئے؟ کیا آپ برداشت کر سکتے ہیں کہ آپ کا پورا محلہ ایک ہی لمحے میں زمین بوس کر دیا جائے؟ غزہ دنیا کا سب سے بڑا اوپن ایئر جیل بن چکا ہے۔ 20 لاکھ سے زائد لوگ، جن میں آدھے سے زیادہ بچے ہیں، شدید بھوک، پانی کی کمی اور بجلی کے بغیر زندگی گزارنے پر مجبور ہیں۔ دعائیں نہیں، علاج نہیں اور سب سے بڑھ کر امید نہیں۔ لیکن پھر بھی یہ لوگ جیتے ہیں۔ کیوں؟ کیونکہ ان کے پاس ایمان ہے، حوصلہ ہے اور سب سے بڑھ کر سچائی کا ساتھ ہے۔ لیکن سوال یہ ہے کہ کیا فلسطینی ہار گئے؟ کیا یہ قوم تھک گئی؟ نہیں۔ ایک ماں جس کے 3 بیٹے شہید ہو چکے ہیں کیمرے کی طرف دیکھ کر کہتی ہے، ہمارے بچے ختم ہو چکے ہیں مگر جذبہ نہیں۔ یہ قوم ظلم سہ کر بھی اپنی مسجد، اپنے شہر اور اپنی تاریخ سے پیچھے نہیں ہٹی۔ فلسطین کا جھنڈا صرف رنگوں کا مجموعہ نہیں بلکہ یہ ایک جدوجہد، قربانی اور امید کی علامت ہے۔ اس کے 4 رنگ، سیاہ، سفید اور سبز اور سرخ، عرب قوم پرستی اور تاریخی مزاحمت کی نمائندگی کرتے ہیں۔ یہی جھنڈا ہر مظلوم فلسطینی کے دل کی دھڑکن ہے، جو ان کی شناخت اور آزادی کی پکار بن چکا ہے۔ یہ ڈاکیومنٹری صرف جنگ کی کہانی نہیں، یہ انسانیت کی آواز ہے۔ یہ ان معصوم بچوں کی پکار ہے جنہیں انصاف نہیں ملا۔ یہ ان ماں باپ کا درد ہے جنہوں نے اپنی اولاد کو خود دفنایا۔ ہمیں فیصلہ کرنا ہے، ہم سچ کے ساتھ کھڑے ہوں گے یا خاموش تماشائی بنے رہیں گے؟ کیا ہم صرف دعاؤں پر اکتفا کریں گے یا اپنی آواز دنیا تک پہنچائیں گے؟ فلسطین کی چیخیں صرف فلسطینیوں کی نہیں، یہ پوری انسانیت کی خاموش فریاد ہے۔ اور دعا کریں کہ وہ دن جلد آئے جب مسجد اقصیٰ میں صرف اذان کی آواز ہو، دھماکوں کی نہیں۔ فلسطین کو مت بھولو، یہ تمہاری پہچان ہے۔ ویڈیو کو لائک کریں اور چینل کو سبسکرائب کرنا مت بھولیے گا پلیز۔